के कटोरा के रूप म माने जाए वाला हमर छत्तीसगढ़ म खरीफ फसल, धान, सोयाबीन अउ अन्य फसल के बुआई म लगभग एक महीना बीत चुके हे, फेर प्रदेश म अन्नदाता किसान मन के समस्या म कोनो सुधार नजर नइ आत हे। किसान छोटे-छोटे अउ मूलभूत आवश्यकता मन बर एती-ओती भटकत नजर आत हे। खातू के कमी ले जूझत सैकड़ों के संख्या म किसान मन पाछू दिन कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा अंतर्गत ग्राम बीरेंद्र नगर के सोसाइटी ल घेर लिहिन अउ जम के नाराबाजी करिन। हालांकि जेन बखत किसान मन सोसाइटी ल घेरिन, सोसाइटी के प्रबंधक सोसाइटी ले नदारद रहिस अउ सोसाइटी म ताला लगे रहिस। किसान मन प्रबंधक के अनुपस्थिति म सहसपुर लोहारा तहसीलदार ल फोन करके समस्या ले अवगत कराइन अउ 2 दिन के भीतर जम्मो किसान ल खाद उपलब्ध कराए के निवेदन घलो करिन। साथ म किसान मन खाद के समस्या 2 दिन के भीतर नइ सुलझे ले बड़े आंदोलन करे के भी चेतावनी दिए हे। हमर बीच में उपस्थित हे भारतीय किसान संघ, जिला कबीरधाम, ब्लॉक सहसपुर लोहारा के अध्यक्ष संजय साहू जी। भैया, आप बताओ कि ये जेन समस्या बतावत किसान मन ह, मतलब कि कितना प्रतिशत जेन किसान हे, ओकर साथ ये समस्या बने हुए हैं अभी भी? अभी तो 50-50 बात है, मतलब 50% से ज़्यादा किसान आप मान सकते हो कि ओला पूर्णतः खाद नहीं मिले अभी तक। अच्छा, अच्छा। और ये है लगभग सब सोसाइटी की बात है। आज यहाँ हमर सबरा टोला में चुनाव रहिस हे समिति के, तो वहाँ ये विषय उठिस, तो हम वहाँ से सीधा यहीं आए हैं। और आके जब पता करत हैं, तो यहाँ प्रबंधक नदारद है, ऑपरेटर गायब है, है ना। ओखर बाद मैं किंडो साहब, जेन हमर तहसीलदार है, ओखर से मैं बात करेंव कि भाई, ये स्थिति है, आप एकर व्यवस्था सुधारो। तो ओखर कहना रहिस हे कि मैं फोन लगात हूँ प्रबंधक ला, लेकिन प्रबंधक अभी तक फोन उठात नहीं है। तो एमा तो जैसे कि किसान मन के कहना है कि खाद के बहुत ज़्यादा समस्या है ये सोसाइटी मन म, और अगर कहीं 1-2 दिन के अंतर्गत ये खाद के व्यवस्था नहीं होही, निराकरण नहीं होही एकर समस्या के, तो ये पूरा चक्का जाम यहाँ वीरेंद्र नगर ग्राम में होही। जय जवान, जय किसान। तेनो ले इसने बिना खातू लगाए हन, खातू नहीं मिला त कामा लगाबोन भाई। अच्छा। अउ बाजार म जाथन, त यूरिया 350 कहिथे, ओकर संग म हमला यहे देथे, पोटाए भटेरा। अच्छा। त हमला 700 रुपया मिलत हे एक बोरी यूरिया खातू ह, अउ यूरिया भला मांगथन त हमला नहीं देवन कहिथे। त कहाँ आबोन तेला बताए आप। हाँ, हाँ। ठीक है, तो इस संबंध में आप मन के कोई चर्चा कोई उच्च अधिकारी या फिर ये समिति प्रबंधक मन से होए? अब ओखर से अभी मतलब ऐसे, मतलब आवत रहेन, मतलब यहाँ, तो मतलब खातू नहीं के, कैसे टाइप से नहीं देवत, लौट जात रहेन अपन। हाँ। धाम जिला ले तिलेश, कैमरा पर्सन प्रहलाद साहू के साथ रिपोर्टर तिलेश कुमार सेन।